माए। आई, लगी राम रे। हाय, क्या करे है यो? ए माँ, पैर मुड़ गया। ए, पैर मुड़ गया, ढूंढ घड़ा फोड़ दिया तू, दिखता कोनी? ढूंढ समूह वाली तू। तो माँ, मन्ने के जानबूझ के फोड़ा है, मुड़ गया पैर, पड़ गई, लाग गई और मेरे तो। लागण, गोली लागी तेरे, हैं? बेशरम तू, हैं? जानबूझ के तू कोनी पड़ी, मेरे को लागी ठोकर, आग को लागी। के बीमारी है बाणे, हैं? बिना बाप की बेटी है तो किसे किमा वो करेगी? घड़ा फोड़ दिया रे, दिखा कोनी? फोड़ दिया था। आगे देखे कौन चलाया? तेरे छोरी होती तो तू उसका भी नहीं मारा है के? ए, चुप रहिए। तू है फुट्टे भाग्यां आली, तेरे हो रही है दो लिंगरी। मेरे तो दो रे कड़ी बरगे जवान, मैं तो भाग्यां आली सूं। उन जवानां ने अपनी काक मारा है, मेरी छोरियां का हाथ ठाण की कोई जरूरत ना है। तो तेरी छोरी ने भी कह दे, घड़ा फोड़ने की कोई जरूरत ना है। हाँ, तो टाल कर देंगी। इसका बाप की कमाई के ना आंदे ये। खबरदार है, जात पाछे एक बासण भी पानी का ले आई है तो ले आओगी जिसका दो छोरे हैं। और ले आओगी, तो काम करेगी तो टूक मिलेंगे। हाँ, तो टूक मिलेंगे तो हमने बासेगी के तू? घणी बोलने की जरूरत ना है, साबत रोटी में तो आधी बांट के दे रखी है, ना तेरा कौन ओटे दतने। मैंने कहूँ। हाँ, दो छोरियां की माँ ने। मैंने कहूँ। डांट रखी होगी इस घर में। मैंने कहूँ पूरी रोटी ना तू रख। तू क्यों चली जा घरे। पूरी रोटी। अगर रखे तो क्या हो जाएगा? ये बुड्ढी, ठीक है। गरम ठोक है। 1 मिनट लगेगी। इसी होंदी तो छोरा जामे, खागी खसम ने डाकणे। घर में होनी बढ़गी। ऊपर ते दो टींगरी है, काम का हाथ कोन लगाण दे इन्ने। बेरा कोनी के काले मुंह करके आवे बाहर ते। चाल किते, ध्यान किते। ये ठेकरे ठा दे करे उन्हें। माँ, एक बात बता। कौन है ठावे? माँ, तू एक बात बता, जब बाबू मर गया था तो तन्ने पल्ले लागना जरूरी था के? अपना आपे कमा के खा लेते। इब देखे, सारी हाण ताने सुनने पड़े हैं बिना ये बात। फिर के बात होगी? उस टाइम पर कोन्या थी ये बात। सासू ससुरे जीवे थे, बोले इस घर में रहना है और अपनी छोरी पालनी है, तो न्यू रहना पड़ेगा। एकली विधवा लुगाई का कोई कोन्या है। तुमने पालन के चक्कर में यो लोक दिखावा नाटक करना पड़ गया। के करूं, ना तो मन्ने क्या में चाहिए है धणी, मेरे भगवान ने औलाद दे रखी, सब क्या है कि मेरा मौज रही। के हो गया, छोरे तो कोन्या, मन गाडने हैं के छोरे, मेरे कड़ा सी दो छोरी दे रखी हैं, अपनी ने पालूंगी और ब्याह दूंगी। रो ना, आज पाछे किमे ना कहने दूं मैं तमने, और वो ठेकरे ठाया हूँ। तन्ने भी तो सुनावे है। फिर के हो गया, मैं घिसगी के? तू रहन दे, मैं आपे ठाया हूँ। तू रहन दे, मैं जा, मैं चुप कहूँ। तू कोई बात ना, जा भीतर। ठेकरे कोन्या, मेरी जिंदगी ये ठेकरे बन गई। मन्ने के बेरा था मेरी बेटी गेला न्यू करेगी। मेरी की तो लेके लिकड़ जाए पहले। ए, आजू मैं कर लूंगी बेटी, रहने दे। फिर क्या हो गया माँ? थारी के मैं बहू कोना लागदी? बहू तो लागे है। फिर? और तेरी सास ने बेरा पट जाएगा तो खामखा। खामखा मन्ने चार बात सुनाओगी, कलेश करेगी, फिर कोई बड़ी बात तो कोना है। और आजा, आजा, झाड़ू तो कर दूंगी बेटी। माँ, मैं उनका स्वभाव ना बदल सकती, ठीक है, बाकी मेरा दुख होवा है जब वे थारा गेल्या यो व्यवहार करे हैं या तेर मेर करे हैं, फिर मैं कुछ कर भी ना सकती। जितना मेरे पे बना है उतना करने की पूरी कोशिश करूँगी। हमने तेरे ते कोई शिकायत कोना, फिर भी मैं न्यू चाहूँ हूँ, मेरी वजह ते थारे घर में कलेश नहीं होना चाहिए बेटी। मने इतनी प्यारी तू लागे है और इतनी ये अपनी बेटी लागे है, पर इस बात में तेरी सासू घाट समझा है। मैं कुछ ना कहती। तो कहते क्यों कोनी? कहो ना माँ, मेरी सासू गलत करे है, अगर आप उसने बर्दाश्त करोगे तो आप भी गलत होवे, सही कोनी। और वे हमेशा अपने छोरे की दोष दे जावे, यो घर आपका भी है, ठीक है, बेशक बेटी है, बेटियां का बरोबर हक होवा है। और कड़े लिख्या है कि जिस माँ ने बेटी पैदा कर राखी, वा माँ हमेशा नीचा देखेगी? क्यों देखेगी नीचा? आजकल जो कांड होवे है ना, वे बेटे करा है, समझी, बेटी ना करती। बस बेटी, मन्ने ना इतनी धन माया की जरूरत और ना घर गृहस्थी की जरूरत। बस मेरी बेटी सुथरी तरियां ब्याही जा, मन्ने और किमे ना चाहिए। तो उन बेटियां का ब्याह में कुछ लागे कोनी के? उनका खातर तो कह सको हो। अगर दो बात बोल दोगे तो नू कोनी के थारी बेइज्जती हो जाएगी। कम तै कम कहण आला नै नू बेरा लाग जाएगा कि वो थारे तै आके जो कहेगा उसका जवाब उसनै मिलेगा। ठीक सै बेटी, कोई ना, तू कर ले काम। देख लूंगी मैं, झाड़ू काढ आऊं एक बाड़े तै। सारी तेरी कैसी हो जा तब बात बन जा बेटी, सबकी समझ इसी थोड़ी ना हो है जिसी तेरी है। अगली बेरा ना क्यां का घमंड कर रही है, बात गेला न्यू कह दे है, तेरे तै खसम बाट रख्या। अरे राख ले तू अपने खसम नै, मन्ने जरूरत कोन्या खसम की। के करूंगी मैं इसे खसम का, जो मेरी बेटियां खातर भी न्याय ना मिलता। तसला कित गया, तसले में घाल दूं, टाइम ना चलेंगी। आ गया बेटा। बेटा? इस मुंह तै है ना, मन्ने बेटा ना कह्या कर। तेरी बेटी बेटी सै, अर तू माँ बनण की कोशिश ना करे। तू मेरा बाप की एक वो नाजायज बहू, नाजायज लुगाई है, ठीक? घणे आके ना जतावे, जो काम है ना, वो ही कर। कद नू सोचदी हो माँ बनेगी थोड़े। बेटे तो बेटे हो। बेटे, तेरी बेटी बेटी सै, बेटे तो बेटे हो सै। नू देश के बेटे बनाए, बेटे ना बने। ठीक है। बेटे, जमाए सर पे बैठण लागी, खाण नै टूक टाइम पे मिलण लागे, दिखे? काम तो काम राख्या कर। आज तो कह दिए बेटे, आगे तो बेटा नहीं कह देगी मन्ने। ठीक। ये भी असली है ना? रोटी गेर गेर के सही हो रहा है यो। अच्छा, इन चीजां छोड़, मैं नू कहूँ थी, मन्ने बेरा है तू उसने पसंद करे है, अर कॉलेज में बात भी चालण लाग रही है। घर क्यां सी बात कर ले एक बार, बढ़िया है, दाऊ रिश्ता हो जाएगा, अर बढ़िया परिवार है, तोड़ा भी के है, कम से कम माँ के एक की तो टेंशन हटेगी। तमन्ना, या बात तो तू ठीक कहवै है कि मैं उसने पसंद करूँ हूँ, पर तन्ने नू बेरा है ना कि घर में अपनी किसी की इज्जत है, और अगर इस बात का बेरा लाग गया ना, तो देख लिया अपना जीना हराम हो जाएगा। और गैल माँ का, माँ तो मान जाओगी। चले। तू समझ ना रही, माँ ने बतानी है, माँ पे बात कर लेगी। और फिर नू थोड़ी कह रहा कि आप ही देखण जावांगे या इसी किमे बात है, पहले वे आ जावेंगे देखण खातर, फिर तो कोई एतराज कोनी होगा ना। चल ठीक सै, एक बार माँ तै बात करके देख लेंगे, और माँ फिर है ना बात कर लेगी घर में, मान गई तो ठीक है, नहीं तो खामखा माँ का डांट लागनी सही। किमे खाण की जरूरत ना पड़ेगी माँ ने भी, माँ जमा राजी हो जाएगी या बात सुन के ना, अक थम एक दूसरा ने पसंद करो हो, और इसमें बुराई भी के है? चल ठीक सै, घर ना जाके एक बार माँ तै बात कर लिए, तू कर लिए, मैं ना करूँ। हाँ, मैं कह दूंगी बस। डांट खाओगी तो तू ही खाओगी, मैं ना खाऊं। फोटो सै तेरे कने? फोटो तो पावेगी, बैठी रह पार्क में। माँ। या बैठी दिखती कोनी के? माँ, क्या हो गया? कुछ नहीं। माँ, एक बात करनी है। बेबे, फिलहाल मेरा कोई मूड नहीं है बात करने का। मन्ने एकली ने छोड़ दे, फिर बतलावांगे। ए माँ, तू एक बार म्हारी बात तो सुने, तू राजी हो जाएगी कती, है ना तमन्ना? क्यों ना सुन दे माँ तने बात, बात सुनकर जो भी सोचण लाग रही है ना, सब किमे भूल जाएगी। बताऊं? तो बता दो, इशारे क्यों करो हो? सुन। बेबे ने कोई छोरा पसंद करे है। कौन छोरा? मतलब, म्हारे साथ पढ़े है, ओड़े। तम पढ़ण जाया करो, छोरे पसंद करण जाया करो, क्यों मेरी पूरी बात सुन ले। मैं जब ना बताऊँ थी, मन्ने बेरा था, तू ना सुना देगी, फिर गाल बकेंगी। आराम तै सुन ले ना, जब भी तो तन्ने बता रहे हैं, तू ही तो म्हारी माँ है, तू ही दोस्त है, सब किमे तू है, तन्ने नहीं बतावांगे तो किसने बतावांगे? अच्छा, बोल। हाँ, तो ये साथ पढ़े हैं, एक दूसरा ने पसंद करे हैं माँ, और परिवार का भी अच्छा है। प्यार करे हैं, माँ तू बात कर लिए, माँ तू उससे ब्याह की बात कर लिए, उनका घरां चली जाइए, कह उसने बुला लिए, इन दोनों का ब्याह करवा दे, ये कहना चाहो ना तू? समझदार है माँ तू। समझदार तो सूं। माँ, तू एक बात का तो हिसाब लगा, हमने जो भी बात है तेरे आगे बताई है ना, बस। हाँ, ठीक सै, मिलवा दियो। पर एक बात बताऊं, इस बात का ना रागड़ ना गाइयो। ना। खुदा ना खास्ता यो रिश्ता ना भी होया, तो आड़ै है ना, मन्नै बेरा ना के के सुणन नै मिलैगी। कोनी जिक्रा करां हमने, क्यों जिक्रा करना है माँ? तू दाऊ मिल लिए, फेट लिए, उनका घर क्यां तै मिल लिए, अर तन्नै पसंद हो तो रिश्ता कर दिए, नहीं कोई आंट कोनी। उनके घर आले चाहवैं हैं? हाँ। हाँ, हाँ, राजी है वो तो। ठीक सै, मैं बात कर ल्यूँगी और उन्हें एक दिन लिए आइए, मैं फेट भी ल्यूँगी। इब तू इसा काम ना करिए, पहले इसका रिश्ता हो लेण दे। पहले इसका रिश्ता हो लेण दे, इसकी शादी हो लेण दे, अर मन्नै नौकरी लाग जाण दे, उसके बाद देखांगे। फिर इसके क्यों फांसी तोड़ रही है? इन्हें नौकरी लाग जाण दे। माँ, इसकी नीत कोना पढ़ण की। अच्छा, सासरै जाण की नीत है? हाँ। ना माँ, इसी कोई बात कोनी। खैर, इन बातां नै छोड़ माँ, तू गुमसुम क्यों बैठी थी? के बात होगी? कह दी के किसे नै? के कह दी? अर के मेरा लाग्गै है कहीं? रहण दे माँ, सारा क्यों झूठ बोलै है माया? तेरी बेटी हाँ, समझा हम। अच्छा, कोई ना। राजी मत ना बोलै, के बात हुई बता। कुछ बात ना हुई, या है रोज की, तमनै बेरा कोनी। संदीप नै कुछ ना कुछ कही है ना, वो ही फालतू बोलै। के बात होगी, कह दी तो म्हारै चिपगी, बता। फिर माँ उसनै इज्जत कोनी बेरा, इज्जत करनी होया करै, माँ तो है। फिर रोला होगा, चुप हो जा। जिसकी माँ नै इज्जत हो ना बोलण की, उसके बाळकां नै इज्जत होया करै। जब अगली की माँ इसी है, तो बाळकां तै के अंदाजा लगा सकै तू? माँ, हमनै बुरा लागै। काम तै काम राखो, कोई बुरा मानण की बात ना है। म्हारा रोज का काम है, न्यू सोच लो, यो एक आदत में शामिल होगी या बात। मैं इसनै जब्बे तो कोनी बैठाऊं माँ, पुराणी बात ठा के लेके आओगी, अर कितना खुशी का पल था, सारा खराब कर दिया। इब अपनी खुशी के चक्कर में माँ तै पूछणा भी भूल जावां के, अक माँ। अरे छोड़ दे, तो खुशी के पल हैं, जी ले जिंदगी। ए दादी, जाकर दो टीकड़े खा ले, किमे खा लिया कर, ना तन्नै कोई देखणिया भी ना आवैगा, फिर तो तन्नै भगवान नै देखैगा। माँ, वो तेरे तै काम था। बोल बेटा, बोल। काम तो के था, बता ए दूं। कल मन्नै इंटरव्यू देण जाणा है। अच्छी बात सै, फिर नौकरी लाग जाएगा मेरा बेटा। माँ, अच्छी बात तो एक सै ना कि तीन तीन अपणे घर नै रही मनहूस। उठदी मन्नै तो ये दिखेंगे, वो इंटरव्यू ढंग तै कोनी होगा। मैं तो न्यू सोचूं था, आज ए लिकड़ जाऊं अर काल डट के उड़ै होटल में अर बखत तै इंटरव्यू दे आऊंगा। ये तो कोनी दिखेंगी मेरे भाग। वो तो ठीक कहवै बेटा, राम बरसण ला रहा, तड़के किसाक बरसेगा। किसाक के, काल की तगड़ी बारिश बता रखी सै। के बतलाओ माँ बेटे दोनों? इसे तो वो मनहूस के बतलावां सां? मनहूस कौन सा मनहूस है? मनहूस रही तीन तीन अपणे घर नै, इब भी न्यू पूछो कौन है मनहूस? दो तो टींगरी अर एक थारी बहू। अरे बेटा, न्यू कोनी बोल्या करै सै, भगवान बेरा कोनी किसमें के कर दे। किसमें के कर दे? तेरे के दुश्मन सैं वे? दुश्मन म्हारे तो पक्के हैं। मैं तो जब नाटी थी, अगर ना उढ़ाओ इसनै लत्ता, मेरी छाती फूकेगी, पर यो कोनी मान्या। तेरे बोए भी घणे सैं, भुगत इब। अरे तो भाई मरे पाछै कड़ै जा रे। छोरा नै बेण लग रहा, बूंद्यां में। एक बात बताऊं, तै पाया कोनी थी, ना तो बाबू दूसरी खातर सोच ले। अरे आजा। दूसरी खातर सोच ले, अरे सोचणी पड़ै सारी। ये चालणा में चालणा हमारा। अरे तो इसी आडी बात क्यों करया करो? ये आडी देख ले, ये तेरे आडे करम करोड़े, या भी पूरसल कोनी भर राखी। अरे तो एक दिन में भरी जा सके, दो दिन लागैं कम से कम भी। तन्नै तो कह दी, आज यार अभी भी पड़ी सै, इतनी सोचदा कोनी, बाळक कोनी रह रे तू। तेरे हर सारे स्याणा, सोचण आळा, समझण आळा। हाँ, तो फिर बड्डा स्याणा तो सोचणी पड़ै सै। या ए सोचेगी सारी जिंदगी में, अगर दो दो बहू राखूं, एक जणी पंखा झोलैगी, एक जणी मुंह में टूक देगी। अच्छा, तमनै बात सै ना उसका कोनी बेरा। अरे भाई मर गया, दो छोरी सैं, न्यारी हो जाए तो कौन तो कमावै अर कौन उनकी देखभाल करै? जमाना किसा खराब सै, तड़कै कलंक लाग जा तो लोग किसनै कहैं? मन्नै कहैं। अरे मन्नै सारी सोचणी पड़ै। इब के कहंदे कोनी, इब कलंक लाग जाएगा जिब किसनै कहेंगे? अरे लाग रहा रे माँ, इस तै फालतू के लगेगा? मेरा जी जाणै मैं बाहर ना जाऊं जिब। है, तेरा बाबू तो दो दो ले रहा है, तेरा कद नंबर पड़ेगा, तेरा कद ब्याह करेगा? अरे चाहे तो ब्याह कर दी बाबू, पर तेरा वो रहेगा दो वाला। दुनिया तो बेरा ना के के कहेगी, जितनी मुंह उतनी बात, सबकी नहीं सुण्या करै हैं। बाबू, दुनिया नै तो छोड़, पहले तेरी सुण ले। जै तन्नै धर्म कर्म करणे थे तो बिना ब्याह भी हो जा, पर तन्नै भी देश तै न्यारी बात चाहिए अर देश तै न्यारा काम। तैं भुगत, हम ना भुगतां उननै। ठीक है, कदे न्यू कह भाई तड़कै नै कमाई दिए, इन तै बराबर का हिस्सा दिए, तेरी भाण है ब्याह दिए, मैं तो एक तरलाक तै 10 का भी कोनी दूं। यो कर देगा ब्याह, उन्हें नै ब्याह होगा, तमनै तो एक एक भगवां चोळा ल्या के देगा और एक एक देगा चिमटा हाथ में। माँ, वो मैं तो न्यू सोचूं, यो बड़ला कुकर ब्याह दिया, बेरा ना ले दे के, ना तो ये दिखे थी। अरे देख ली, किसे टाइम घर में आ ल्यो, थारी माँ बेटे की ये रामायण पावै सै, सच्ची। ये बात पावै सै। मैं तो जाके डांगरां ने देखूं सूं। जा। तमने तो चिंता सै कोनी। किसने बुलाया था? हाँ, बतौले। बात सुणो ना, आ भी जा है, चोल्हे भी मार जे है, साचली कह भी जा है, अर फेर अपणा फटका मार के चल्या जा है। टाकर आला ऊँट पहले टरडा होवै, गलती में सै, जिब उठ के भाजणा पड़े सै, ना कोई कोनी भाजै। अरे कड़े ताईं जागा, टूक खाण सांझ नै घरां आवैगा, हांड्या होगा सारा दिन। तू अपणी तैयारी कर। ठीक सै माँ। पीसे चाहिए, सुण। अब चीनी आला डब्बा उधर है, पीसे। सुणे के? हाँ। चाय बनाओ। हाँ, चाय बनाई। हल्की कॉफी गेर दी, ठीक सै ना? कॉफी तो मैं गेर दूंगी। फिर मन्ने एक बात बताओ, माँ के ये अच्छे काम हैं के? न्यू बताओ। इब के कर दिया माँ ने? एक बात बताओ, माँ के ये अच्छे लखण कोन्या? हेमलता माँ ने टिकणे कोन्या देंदी। उसके गैल्या, तमन्ना, सुनीता इन गैल्या इतनी दो हाथ क्यों करे है? जो हो लिया सो हो लिया, इब सै तो वा भी अपणी माँ। अर चाहे माँ कितनी कोशिश कर ले बात ने झुठलाण की, जो सच है वो सच है। फिर माँ क्यों कोनी टिकण देती उनने? वो अपणी माँ कोन्या, हम छोरियां की माँ सै, ठीक सै। अर माँ जो करे है वो ठीक करया करे, तै उसके चक्कर में ना पड़या कर। पर वे छोरी थमने भाई कहवै हैं, ठीक है, मन्ने भाभी कहवै हैं, माँ ने माँ अर बाबू ने बाबू, तो के न्यारा रह गया? मैं भी उनने बाहण कहूँ, ठीक सै, पर मेरी माँ के बीच में कोनी आंदा मैं कदे। मेरी माँ जो करे है वो ठीक करया करे, अर तै भी जो मेरी माँ करे वो ठीक के करया करे, न्यू ए कहा करे, ठीक सै? गलत का साथ क्यूकर दे दूं? गलत? कौन सा गलत? मतलब मेरी माँ गलत करे है? गलत ही करे है। एक घर में रहने के बाद में जब चार बालक कट्ठे पले बढ़े हैं, तो उनमें इतनी दो हाथ करे माँ, गलत ही होयो। कोई गलत कोनी करदी माँ, ठीक सै? मेरी माँ जो करे है वो ठीक करया करे। हाँ, हमेशा सच का साथ दिया करे मेरी माँ। हाँ, जो देण लाग रही है। साथ कोनी देती थारी माँ। अगर सच का साथ दिया ना, तो उन छोरियां ने अपणी बेटी बणा के राखा। ठीक है, सारी हाण उनने रुआए कोनी राखा। कोई है देख ले, माँ बेटियां की आंख में पाणी आ रहा है, अगर 5 रुपया की भी चीज टूट जा है, तो उन्हें हजार गाली सुणावे है माँ। न्यू रोणा गेरेंगे तो गेरेंगे, इससे मारी पिटा हूँ। आंखां में आंसू ले ही रखा है, हैं? मेरी माँ न्यू कहे है रो तुम, मेरी माँ न्यू कहे है तुम किमे काम ना करो, हैं? काम तो करना पड़ेगा, सारे काम करने पड़े आदमी ने। अगर थारी माँ दिन रात मेरे गेल्या पड़ी रही तो मेरा भी जीना हराम हो जाएगा। वाए बताऊं मैं, घर की घर में, घर के माणसां गेल्या इतनी एड़ी अच्छी कोनी होंदी। तेरे तै किमे कही कोनी मेरी माँ ने, ठीक सै? आराम तै राखा है, सोहनी ढाल राखा है, उस तरह रह ले, ना तो जाम उतर दी, बाहर कोनी लागेगी। हाँ, मेरी माँ ए मारेगी, मैं कोनी मारूं। ठीक सै, ध्यान दिया कहीं बात पर। और चाय बना दे, और थोड़ी कॉफी गेर के लेके आइए मेरी खातर, मेरी माँ खातर। ये प्रवचन सुणन खातर कोनी आया था मैं, बताण खातर आया था कि मैं। कोई सुणन नै राजी कोना मेरी बात तो। सब ने बस आपकी माँ की मेर आवे। न्यू देखते कोना कितना गलत होण लाग रहा है। मेरी माँ सै वा। तू भी पागल है, इतनी बारिश में बुलाया हूँ, अर जाड्डा पहले लागे है। फिर मन्ने के न्यू बेरा था रास्ता में बारिश आ जाएगी। रास्ता में चले, छतरी ले रहा था मैं गेले। तू सुन, ये 2 मिनट है बस। हाँ। जरूरी है ना जो बात, वा कर ले, इन बातां छोड़ दे। हाँ, बता। वो मन्ने माँ तै बात कर ली। माँ, कर ली बात? हाँ। के बोले फिर? बोली के, माँ ने हाँ भर दी। अरे, इस तै तो बढ़िया बात हो ही ना सकती। माँ बोली, हाँ। अक एक बार तू ना मनदीप तै बात कर लिए, अपना घर ना बात कर लेगा। जिस दिन आणा हो ना, उस दिन बता दिए। फिर मैं बुलाया हूँ के घर में? बाहर जाणा पड़ जा माँ ने कदे, तो घर ना पावा, उस दिन घर ना रुक जाओगे। अच्छा, मैं बुलाया हूँ के घर में? हाँ। घर ना देखे, तेरा भाई हरमन सोले लाग गए, कदे धरे मेरे जान दे। रहण दो ना, इतनी हिम्मत ना है, आपका हाथ लगा देंगे। न्यू तो बेरा हिम्मत कोनी, फिर भी अलग बात होगी, उनकी बाण है तू। किसी बाण हाँ, कहण कहण की बाण हाँ, दुनिया की नजरां में बाण हाँ, ना तो हम उनकी बाण हाँ, अर ना वे म्हारे भाई हैं। अच्छा। सिर्फ सै ना तो दुश्मन है वे। ना यार, न्यू कुकर हो सके है दुश्मन? बस न्यू ही है। हाँ। किस टाइम चलना? जिंदगी चलण दो बस। किस टाइम चलना फिर? किस टाइम देख लो, इब चलते हो तो इब चल पड़ो। इब तो मींह आ रहा है। और नहीं तो फिर रुक के आ जाइयो। ना चाल है, इतनी खुशी की बात सही, के बेरा पलट जा बाद में। मैं कहूँ आराम तै, ठीक है ना, सोच समझ के बोलियो, कदे ऐल फैल बोलते रहो, हम फलाना ढमकाना, सारी बात बोल दे। ठीक है ना, आराम से। और पहले नमस्ते कर लिए। बेटा, तेरे पापा कद आओगे? जी, अगला महीना आओगे। सही सै। वैसे आप कुछ जॉब करो हो? इबे तो ग्रेजुएशन पूरी करी है और फार्म भरा था पुलिस का, हरियाणा पुलिस का, तो शायद लाग जाऊंगा। चल ठीक है बेटा, अर ना लाग जाएगा जिब भी थारे तो तेरे पापा का बिजनेस है। पापा का बड़ा बिजनेस है, हाँ, मैं संभाल लूंगा। बताओ थी ना। तो फिर के जरूरी हूँ भी, फिर तो आपने जॉब करने की कोई जरूरत है कोनी। चलो बेटा, और तो सारी बात ठीक सै, पर मैं न्यू कहूँ थी, जब तेरे पापा छुट्टी आ जा ना, तो तेरे पापा मम्मी ने दोनों ने गैल लेके आ जियो। ये बात तो के बात करा। ठीक है जी, अगला महीना मेरे मम्मी पापा ने ले आऊंगा। ठीक है बेटा। माँ, किसा लाग्या? बेटी, आदमी का के अच्छा भुंडा हो है? हाँ, सही कहो माँ, गुण देखे जावैं बस। कौन है यो, कौन आला? जीजा मेरा। जीजा तेरा? हाँ। के बोलण लाग रही सै? सुनीता का तो छोरा देखा है। थारा शर्म लिहाज तो कती कोनी, है ना? इसा तो यो हो गया, इसे हो गए थम, इब लुक लुक के रिश्ते करोगे किसके? भाई। इस घर में सारे मर गए, हैं? घर में बैठे हैं, इसमें लुकणा क्यों हुआ था? लुकणा ऐसा है, मन्ने नहीं बेरा मेरा भाई कोनी अड़ै, और मेरा माँ तो थारा लोग कोनी वो, थम फायदा के है थारा ब्याह करण का? अरे इसा ही डूबड़ आयो आ गया, इसा ही घर तक पाओगा तू भी, मन्ने बेरा है। आए ओड़ नै नहीं कुछ कह देगा, समझ गया? हमने बुलाया, अपनी मर्जी तै ना आया। आए गए होंगे। और फिर है ना, रही बात भाइयां की, जब म्हारी बेटियां का भाई सै ए कोन्या तो किसने कहवां? तो भाई कोनी इस घर में तो रहो ना, इस घर में रहोगे तो म्हारी इजाजत तै होगा सब कुछ। इजाजत तेरी लेण की जरूरत कोनी है इस घर में। मेरी बेटियां का भी हक सै इस घर में। तेरी बेटियां का बाहर हक सै। क्यां का बाहर है? कौन सा बाहर है? अरे न्यू ना सोचो, सर पे धर के नाचां एकदम। समझाए बेबे, इब आगी मेरी बेटियां पे बात। मेरे ते यो कुछ कहा करता, मैं कुछ नहीं कहा करती, पर इब मेरी बेटियां के बीच में बोलेगा ना, मैं भूल जाऊंगी अक यो तेरा देवर है। तुम क्यों इनके गेल्या पड़ रहे हो? और वो बाहर का रिश्तेदार आ रहा था, उसने क्या खातर कही कि तू किसा घर तै गया गुजरा घर तै है? जो कोई अपना घर के बारे में कहेगा फिर ना, जो किसी ने आके ना तेरा बाप पे या माँ पे उठा दी, फिर के करोगे? तो दूसरा का आगे ना इज्जत तै बोल्या करो, जो भी बात थी घर की बात थी, उसका जा पाछै कर ले बात, दूसरे का आगे के तमाशा होया? के बात करनी लागे थी, हैं? अरे मैं क्यों सोचूं? सोचै मेरा बाप, जिसने तू तेरा पल्ला गेर दिया। तो तेरा बाप ने सोचनी है ना, तो वे और माँ बैठ के बात कर लेंगे आपस में। थम देवर क्या खातर बीच में तो फिर मेरे घर में कोई आया गया होगा तो म्हारा हमने बेरा कोनी पाटे के? यार, तो पहले थारा बड्डा भाई सै, बाबूजी वही बे, समझे ना? तो बड्डा भाई ने तो किते बूझदे कोनी। थम इनकी घणी मेर में ना रहो। ये तेरह ताली है तीनों माँ बेटी। अच्छा। हाँ। के करो हो? कदे फर्ज निभाया भाई? क्या कर निभाना फर्ज? आज ही बाण कुकर याद आगी थारे, के थारी बाण है? मैं बाण की कोनी कहंदा, मेरी ओर तो कुआं पड़ो, पर मेरे घर में न्यू आओगे ना, तो मैं आंगली ठाऊंगा। घर इनका भी है, मेरा घर भी है और मेरी बेटी थारा किमे कोनी। कोई हक कोन्या। धक्का है, धक्का का घर सै। दिख गया मैं बाबू ठाली, भोला ठोला आदमी फंसा लिया। बस इबे, जो मुंह में वो ही बकी जाएगा के तू? बकणे पड़ेंगे थारे ते, थारे लक्षण ही इसे। क्या लक्षण, क्या कर दिया हमने ऐसा? करके, करया के कोनी तुमने आज तई? चुप हो जा ने। चलण लाग रहे कह रहे। कुछ भी, माँ तो भी कुछ कुछ कहण लाग रहा है। आजा। इसी माँ होगी, इसी बेटी होगी। जान लग रहा है। आजा। कर लेगी। हो गया, अगर कोई आदमी घर ना आ गया तो खाणा ना, ना होए रहा करो किसे ने, समझे? भाभी। जे उनके बरोबर के छोरे होते तो टक्कर कोन ली जा थारे पे। अरे छोरी दिखा ना जी, टक्कर ले रहे हो। अरे छोरे तो कोनी, जे छोरे हो तो बराबर में कमा तो ले, इन्हें तो गिटना गिटना हो तीनों माँ बेटियां ने। अरे आपकी चलानी आवे सै, पर इस घर में चाल कोनी भाभी। मैं नू कहूँ, थम इनकी मेर लेणे छोड़ दो, ना कोई थारा पत्ता साफ करवाऊंगी ये भाई ने कह के। तो मैं कहूँ, अगर बरोबर ये भाई होते ना, तो थारी इतनी हिम्मत ना थी, तुम बोल जाते। अरे एक बात और बता दूं, के कहो, पड़ के खावे, बाप की कमाई खावे है, समझे? थारा बन्नो आ जाओ, उस दिन कह दियो कि म्हारा वारा न्यारे हो रहे हैं। ईब क्या इतनी चिपस तोड़ो इनके बीच में, कोई हक कोन थारा बोलण का। अगर उनने कुछ समझो तो बीच में बोलो, ना तो अपनी चोंच ने बंद रखो देवर, समझे? भाभी, किमे घणे उनका नहीं बोलण लागे, मैं तो या कहूँ थारे ते। क्योंकि मैं उनने अपना समझू हूँ, ठीक है? मन्ने थारे तरियां दोगला व्यवहार करना कोनी आता। दोगले वे हैं, कदे उसने बाप कहा कर दे, आज मेरे बाप ने बाप कह, मेरा तो हक का बाप सै और खाऊंगा उसकी कमाई। वे के हैं, हैं? नाजायज है वे, नाजायज मेरा बाप के। उनकी माँ ने थारा बाप का पल्ला ओढ़ राख्या, चाहे आज समझ लो, चाहे कल, समझे? ओढ़ राख्या तो मैं भी कहूँ हूँ। साइड हो, साइड हो। मेरा भाई की ढंग की बात करया करो। मेरा भाई कित्ते तै कोना ढंग की तो बात करवा दे, वो बेचारा भोला ठोला की खराब माटी कर राखी छे। के बात स्याणी, किमे बताओ भी कि नुए बैठी रहेगी गुमसुम? के बताना लाग रहा है, बताया पाछे के हो जाएगा? यो खामखा का लत्ता क्यों उड़ा रख्या है मेरे ते बिना बात का? कम तै कम मन्ने आजाद कर दे, मैं अपनी बेटियां के फैसले तो ले लूंगी। अरे जिस घर में माँ की कोई कदर है कोन्या, उस घर में मर्द माणस का साया के है अर के ना है, मेरी समझ तै बाहर सौदा है। ना मैं यो पल्ला पहला ओढ़ना चाहूँ थी, अरे इब भी तेरे तै हाथ जोड़ूं, मन्ने मुक्ति दे दे इस पल्ले तै। ये बावली बात नहीं करया करे सै, जो बात सै ना, वा बता, के बात सै? मेन बात तो बतांदी कोन तू। बात है संदीप की। संदीप ना तो हमने अपना मानता, और बात गेला न्यू कहे, तू मेरे बाप की रखैल है, तू मेरे बाप का पल्ला ओढ़ रही है, म्हारी माँ कोन्या। चल वा बात भी ठीक सै, मैं उसकी माँ कोन्या, फिर जब मैं उसकी माँ ए कोन्या, तो मेरी बेटियां के बीच में बोलण का उसका क्या हक सै, नू बता दे बस मन्ने। उसका तो हो रहा दिमाग खराब, अर वो सै बाळक बुद्धि। अर स्याणी, तू तो समझदार सै, उसकी बातां पे के जा थी, अर मैं उसने धमकाऊंगा, कोई बात कोनी। अरे एक बात बता। वा ए बात ले रहा है, वो सुनीता ने देखण वो छोरा आया था, जो तेरा आगे जिकरा करया था। हाँ। सिर्फ उस बात पे, अक ये तो खुद भी इसे हैं, अर इसे इन्ने देखण आवे हैं, ये बाजेंगी, ये न्यू करेंगे, ये कोई मतलब थोड़ी ना। कोनी अक्कल उसने। अरे इस डर के मारी तो स्याणी मैं राखी इस घर में, ना तन्ने न्यारी भी कर दूं अर न्यारी भी रह ले अर फिर दुनिया जीण कोन दे अर। मखा नू सै ना, मर्द होंगे, दो छोरे सैं, अरे संभाल करेंगे। इब देख दीपक किमे कोन कहंदा, दीपक की बहू किमे कोन कहंदी। तो इब कुण सा मैं जी रही हूँ, इब मैं घुट घुट के मरण लाग रही हूँ। मैं अपनी बेटियां ने पढ़ा नहीं सकती, मैं अपनी बेटियां ने किते भेज नहीं सकती। अरे मन्ने बेरा है, मेरी बेटी मेरा गुरूर है, मेरी बेटी मेरे तै ऊपर का होके कुछ गलत ना करे। अगर उनके कांटा भी लागेगा तो घरां आके बताऊंगी कि म्हारे कांटा लग गया। जिस माँ की इसी बेटी हो ना, उस माँ ने बेटियां की जरूरत कोनी होती। अर भगवान ने मेरे ना दिया तो मैं क्या करूं? यानी तेरी सारी बात सच्ची सै, अर इसमें तेरा के कसूर सै बता? भाई मेरा भगवान ने ले लिया, इसमें तेरा कोई कसूर कोन। छोरी तेरे होगी, छोरा कोनी होया, इसमें तेरा के कसूर सै? अब तू चिंता ना करे, मैं बैठा सूं ना, दीपक किमे कहंदा हो, दीपक की माँ किमे कहंदी हो, मैं किमे कहंदा हूँ। अरे वो तो बोथरड़ा सै, उसकी बातां ना दिल पर ना ले। दीपक की माँ कोन्या कहती किमे? उसके हाथ में चाहे चिमटा हो, चाहे फूकणी हो, चाहे बेलन हो, मट दे न मेरी छोरियां के मार दे उड़ उड़। उसने शर्म नहीं आती? अरे बेटी जात का कोई वो भी हाथ ठाया करे। अरे वो तो कन्या सै, लक्ष्मी सै घर की, उनके तो। स्याणा, तन्ने मेरा बहुत करया, अर मैं बहुत भागां आली हूँ जो तन्ने मेरे ताईं इस घर में रहण की जगह दी। बस इब मन्ने ना इस पल्ले तै, इस सिंदूर तै, इन तै मुक्ति दे दे। मैं अपनी बेटियां लेके लिकड़ जांगी आड़े तै। ना स्याणी, इसी बात कोन करया करे हैं। देख, यो कोई टेम हो सै, हैं, इब नू ला ले, थोड़ा बुरा टेम सै, अच्छा टेम भी आवैगा। म्हारा ना आवे, न्यू माणस ने सब्र करना चाहिए। 12 साल में कुरड़ी की बावड़े, पर मेरी ना बावड़े कदे भी। अरे इब ती तो मेरे पर रोना था, अक तन्ने मेरा खसम ले लिया, अर इब मेरी छोरियां पर रोना है। मेरी छोरी ब्याही जा, बस मन्ने और कुछ नहीं चाहिए सुथरी। सारे काम होंगे, छोरी भी ब्याही जांगी, अगले घर भी जांगी। अर के कसूर कर दिया सुनीता ने, के कसूर कर दिया? उसने प्यार करया है, उस छोरे ने उसते करया तो भाजी तो नहीं ना, उसने घरां ए बताई ना। अर जब हम अपने बाळकां के बताए ओड़ रिश्ते कर देंगे तो के हो जाएगा? तो के दिक्कत है? जड़ै बाळक राजी है फिर वो। अरे कोनी उन्हें ज्ञान है, अर स्याणी उन्हें मैं समझाऊंगा, अर समझाऊंगा, धमकाऊं भी गा। इस बात का मन्ने तेरे आगे जिक्रा नहीं कर राख्या हो ना, फिर तो वो कहता भी अच्छा लागे। अर भाई म्हारे ती बताई कोन्या। मन्ने भी बेरा सारी बातां का, फिर वाए बात सै, मैं थोड़ी सी लिम्मी खींच रहा सूं, अब मैं घर बिगड़ जाएगा और किम्मी बात कोनी। अर उनके या बात समझ में कोनी आ रही, अक तम के करण लाग रहे सो। बस मेरी बाबत थारा घर ना बिगड़ना चाहिए। बस उस ती न्यू समझा दिए, अक मेरी बेटियां के बीच में नहीं बोलेगा, चाहे मैं काले चोर के ब्याहूं, पर मेरी बेटियां ने मैं दुखी नहीं देख सकती। समझा कोनी, धमका भी दूंगा। अर तू ना बोलिए, किमे बात हो तो मन्ने बता दिया कर। ये माँ बेटे भी सै ना, किमे न किमे कुकर्म करा के मानेंगे। बेरा नी इनके पां तळै के आ रहा सै, न्यू कोनी, अक छोरी की जात सै, अब के कहांगे, पर ना, जक कोनी पड़ रही दोनों ने। तमन्ना, तमन्ना। हाँ। मनदीप का फोन आवे है। फिर ठा ले फोन, कर ले बात। हेलो। हेलो। सुनीता, वो कौन था जो इतना फालतू बोल गया आज? बोला नाजायज औलाद है और वो है, नू है, नू है। वो बताई तो थी अक भाई है वो। इसे भी भाई होया करें के? तो तेरे ती पहली बता राखी मन्ने सारी बात, अक मेरे सागी भाई कोना, वह दोनों भाई हैं और वह फालतू नू ही बोलते रहवे हैं, नू ही म्हारे ते बोलते रहवे, हमने दोनों बाहणां ने देख के राजी कोना वो। तेरे ते मन्ने पहले कही थी, मन्ने लेके ना चाले उठे। इब देख ले, कोई बात फालतू बोल गया वो। वो तो तेरा घर था, मेरा घर में बोल जाने। नू तो कोई ना बोले, मानू हूँ मैं कि गलती हो रही है मेरे पे। अच्छा चल, एक बात बता, तेरी मम्मी पापा राजी हैं? हाँ, मेरी माँ तो राजी है और हम दोनों भाण राजी हाँ। अच्छा। बस ये भाई ना मान रहा। बस इसकी मन्ने किमे दिक्कत कोनी है, इस बरगे मेरे पुजारी लाग रहे म्हारे मंदिर में, देख लो ना आप। कोई बात कोनी, इसकी तरफ तै ना मैं माफी मांगू हूँ। चल ठीक सै, कोई नुए बूझू था, किमे दिक्कत नहीं होनी चाहिए और तो। चल ठीक सै। ठीक। कोई काम था कि नुई मिला लिया था बस? बस नुए बूझूं था, कौन ये फालतू बोल गया इतना, भड़क हो रही थी। ठीक है। ठीक। कति बौखला जा, किमे बात हो जा तो है। के करूं, उसने इतनी बड़ी बात हो गया, अगला फोन भी नहीं करेगा के? कसो किमे काम था के? अगला नू कह दे तो मैं ब्याह कोनी करूं, अब तेरे भाई से हैं फिर। के बात, विश्वास कोनी? तमन्ना, विश्वास तो है, तो तने बेरा ना, देख कितनी भूंडी भूंडी कहवै था वो, नू कोई ना सुणना चाहिए, कितना ही खास क्यों ना हो। जब आदमी समझणिया हो है ना, तो सारी चीज बर्दाश्त कर ले है। भगवान म्हारे तै भी एक भाई दे देता ना, तो ठीक हो जा रे। क्या नहीं इनकी बकवास सुणा रे। मन्ने बना ले भाई तू, बता किसके साथ लड़ाई करनी है। तू तो भाई जिसा ए है, तन्ने तो माँ तै बात करी है। माँ, माँ ए। के हो गया? तन्ने नींद भी कुकर आण लाग रही सै, मन्ने आड़ै चैन ए कोनी पड़ रहा। के बात, आसंग कोनी? आसंग? आसंग तो तेरी ना रहेगी जी, मैं बात बताऊंगा। अरे माड़ी सी आंख लग गई थी, पो पो मचा दी। पो पो? इस घर में के होण लाग रहा है? जमा ए सोवेगी के इबे? हैं? उठ मटीला हो लेगा जिब उठेगी तै। के हो गया? हो के था? सुनीता खातर छोरा आ रहा था। छोरा आ रहा था? हाँ, रिश्ता खुद का लेके खुद देखण है। के चाले पाट रहे इस घर में? के बात, उस छोरे का किमे आगे पाछे कोनी था? इनका आगे पाछे किमे हो, तू छोरे का पाओगा? तू बतला था के छोरे तै? मैं तो बतला, मैं तो ताड़िया सै। ठीक करया। बढ़िया। पर तै, माँ तै सुत्ती, मैं तेरे कहूँ हूँ, मैं ये लपेट जाएंगी सारा किमे ना, या है ना, या मेरी सौतेली माँ, या जीण ना देगी। बैंक में जा रही थी, मैं तो पीसे जमा कराने, इब आगे लौटी सूं, मन्ने के बेरा इतनी बार में यो त्योहार कर देंगे। बैंक में तै जमा कराई जाइए और ये कढ़वाई जाएंगे। न्यू बाल मारी सै, कढ़वाए जाएंगे। तो कढ़वाने पड़ेंगे, ब्याह कोनी आगा, करे कोनी गी तू आगा आगे। तेरा बाबू भी था। बाबू कोई किसी जरूरत सै के इन्ने, या पेन तेरा ताली सै। सही कहो है भाई, जब तै इस घर में ये रहण लागी है ना, पाड़ तिवाड़े होण लाग रहे हैं, बेरा कोनी कितने होंगे, समझ तै बाहर हो रहा है। कोन लाग रहे माँ, ये खुद करा सै, अर ब्लेम आओगा अपने पे। तेरा बाबू तो मेरे बहुत लेवे इनकी, अक आपका टाइम पास करे हैं, ये टाइम पास करे हैं। स्वाद ले रही, टाइम तो अपन काटना पड़ रहा है, अपना पास भी ना होंदा। कोई बात ना, मैं सुनाऊंगी खरी खरी। खरी खरी कोनी, खड़ी हो, अरे इन्हें बता। पूछ लूंगी, चाल, तेरा आगे ही धमका दूंगी। मेरा आगे नहीं, अपना एक एक ना बाडा ले ले, इन्हें बता दे मांगी अर क्या भाई है, ना तो ये ना समझ में नहीं आओगी इनके, मैं मेरे लिए पा गया तो। तू मेरे गेले खड़े ना, मन्ने कोई चिंता कोनी। अरे माँ, तेरे मेरे तो क्या हो, बाबू भी तो कित्ते तक कोनी। बाबू की जागा, बेड की लात गोड्डे तै नीचे नीचे, उसने रोटी आड़े ही खाणी सै। अर जे घणी करेगा तो लेके न्यारा हो जा भाई, सब किमे मेरे नाम सै, चिंता ना करे। ठीक सै माँ, तो अपना देख ले के करेगी। मन्ने बेरा था। करड़ा काम हो रहा। आ जा, आ जा, तेरी बात थी। पर तू न्यू बता, जा कड़ै था? कॉलेज में जाऊंगी। कॉलेज में? अरे मौसम देख किसा हो रहा सै, छतरी ठा के चाल पड़ी। अच्छा, मौसम की टाल कर, सज धज के कड़ै चाली? कॉलेज में जाऊंगी। कॉलेज में तो कोनी जांदी, कॉलेज वाले लक्षण तो कोनी तेरे ये। आज की प्रैक्टिकल है। हाँ, ये प्रैक्टिकल हमारी क्या आई सकते हैं? ना तो कह भी सके है, फोन करके बता सके उन अगले ने, आज बारिश घणी हो रही है, मैं कोनी आ सकूं, तड़के दे दूं प्रैक्टिकल। तो ये तो सरकार का काम है भाई, मैं क्यूकर कह सकूं? प्राइवेट कॉलेज है वो, सरकारी कॉलेज कोन्या, ठीक सै? पागल बनाओ मन्ने तै। तो सारे बालकां की कैंसिल कुकर होगी? अरे, सारे बालकां की कैंसिल? एक दिन बालक नहीं जाओ, बीमार हो जा, तो दूसरे दिन दे सके है। मास्टर कहने पागल कोन्या वो, उन्हें बेरा हर चीज का। भाई, 20 नंबर जुड़े हैं प्रैक्टिकल के। ले। और 20 में ही मेरिट निकले हैं। ना, ओहो, तो मेरिट आओगी, फिर तो नौकरी लागेगी, हैं? मिनिस्टर बनेगी के? हैं? बारिश में जागी, ऊपर तो छतरी पाटोड़ी रह रही है, भीजण लाग रही सै। गप गप करके नहीं ले, चुपचाप। भाई, प्रैक्टिकल। तू ले, मैं इतना भोंक लिया, तेरा सुणन में कोनी आई? आ रही है, फिर मैं आगे तो टाल कर दूंगा, आज तो चली जाना। अच्छा, पागल सूं मैं, तन्ने जाण दूंगा, हैं? मैं दिमाग में फर्क आ रहा सै। तो फिर तू कॉलेज में जानिया, बालक नू कोनी पाया करे। चल, सूट पहर के जाइए, जागी तो। तो में के खराबी है? मन्ने कही जन सूट पहर के जागी, चल कने। तो देव दियो ही रहे। एक वा माँ सै, उन्हें खराब माटी करा राखी सै, ने पर आके लतड़े ही भेज देगी जिद्दे। चल आगे लो। तमन्ना, एक गई थी तैयार होगी, के बात होगी, क्या तो उल्टी आ गई? दुश्मन थोड़े हैं के घर में, जीण देवे हैं? किसने के कही है इब? कहनी है बस वे दो ही, आगे तै आगे। माँ, बहुत हो लिए है, इब किम्मे भी चीज बर्दाश्त ना होवे। तू नू कर, बाबू ने कह दे अपना हिसाब किताब कर लेगा, न्यारी हो जा। हिसाब किताब तो मैं कर दूंगी, बाबू ने क्या कहने की जरूरत सै? बाबू का मैं ब्याह राखी सूं। तो मेरी माँ भी ब्याह राखी है। तेरी माँ तो करा सै, कदे तेरे ना याद हो। हाँ, तो फिर कराओ ना। हाँ। उसका भी हक हो है। और तो ठीक सै, किसी भी है, पहले तो था ना मेरा बाबू आड़े, मर गया तो क्या हो गया, हिस्सा तो है ना। तेरा बाबू बीमार था और देश का रुपया लाया सै, वो कितना आया सै, समझ में ना आवै थारे। इतने दिन हो गए थमने किल्ले बोंदी आनी, वो भी तो खाण लाग रहे हो थम। किल्ले किसके बोवां सां? तेरा बाप का एक भी किल्ला कोनी। फिर माँ, आप इनने ये सारी बात क्यों कहो हो? बाबू के मन में होगी जब वो इन्हें ताने मार देंगे, आप क्यों चौधरण पाक रही हो? यही साबण बना दोनों माँ बेटी। तो ये माँ बेटी आपका ही हिसाब कर रहे हैं। थानेदारनी। ठीक सै, हम ताड़े तो चले जावांगे। तमने तो हिसाब किताब होता है बेबे। हैं? क्यों चले जाओगी माँ? और के भाभी, अड़े करां भी के गे, जिल्लत भरी जिंदगी जीण लाग रहे हैं, इसते बढ़िया तो कमा के बाहर ही खा लेंगे। जियो हो, जब घर के तीन लोग थमने ताने मारे हैं, थम माँ बेटी भी तीन हो, कम कोनी। थम अपना अपने तै कम क्यों समझो, मेरे तो समझ में ना आता। तू मेरे छोरे के ब्याह राखी है ना कि इसके, घणे बातें ना बनावे। बेटी। ना, ना। म्हारी बाबत सै ना, तम लड़ाई ना करो। ये बिघन की खाट तम सो। हाँ, तो हम जाण लाग रहे हैं ना। टपो ना। हम इस घर में कोन्या रहवां। हाँ, तो जाओ फिर। अच्छा, के कहण लाग रहा है? जाओ, और जाओगे ना इस घर तै, तम माँ बेटा दोनों जाओगे। हम क्यों जावांगे? क्यों जावां? जावांगे। बताओ क्यों? और तन्ने बताऊं क्यों? बाबू, बाबू, क्यों उठा रहा है इनके ऊपर? इन्हें ताड़ ताड़ है तो। देख, भाई, हम चुप हो जाओगे। हमारी वजह से क्यों लड़ाई करवा रहे हो? अरे यार, तो थम सो, हैं? छोड़ ना। मेरे बाबू ने उस टाइम तो देखी कोनी। आई बात। अरे, मैं न्यू कहूं सूं, चुप हो जी, ना जी काट दूंगा ठे। इनकी वजह से। क्या कर दिया इनने थारा? करे इनने, हमारी खरामाटी करा इनने सारी। आपकी मर्यादा में रहे सैं, और ये दो कन्या सैं, अरे तुम किसे भाई सो, हैं? हम तो भाई बढ़िया सां, पर इनके लक्षण आछे कोन्या। अरे मानूं हूँ, मेरा भाई की बेटी सै, पर मन्ने अपनी बेटियां तै भी अच्छी लागे सै ये। ये क्या लक्षण लागदे? कोन लागदे, थारे लक्षण कोनी दोनों माँ बेटियां के। तमने सारा नाश कर रखा घर का। बाबू, अगर ये दोनों अपनी बेटी बनाई थी ना, और माँ अपनी बहू बनाई थी, तो आज तक इनका हक मिला क्यों कोनी? इस घर में ये टूक टेरे की ढाल क्यों रहवे हैं? कोई नौकर कोन राखे अपना घर में इस तरीका तै, जिस तरह ये इनने राखे। अरे गाम की छोरी हो ना, उसने भी इज्जत दे दे लोग, थारे पे घर के कोन दी जाती। थोड़ी आराम तै बोल, ठीक है? चुप हो जाओ। अरे सारा सो तेरी माँ के नाम सै कि ठीक है। इस चक्कर में पड़ रही सै। अच्छा। हाँ। तेरी माँ के नाम सै, वो नाम कराणी मैं सूं, और कानून इसे इशारे सै, सारा उल्टा भी ले जाणू हूँ। हाँ, ले जाणा उल्टा। और ना ले जाणू ने, तो तड़के देखे कोर्ट में जाके ने, जब तेरा खुद भी रह जा तो। बाबू, मैं इतना कहना चाहूँ आप तै, इनका हिस्सा तै मन्ने कोई मतलब कोनी। इन दो छोरियां ने ढंग सिर ब्याह दो, इनने इनका हक दे दो, हाँ। चाहे इनके दो कमरे घाल दो, पर इनने सुख शांति तै रहण तो दो। थारे पे आज थम बोले हो, आज तक थम कदे बोले कोनी इनका हक में, क्यों? फुर्सत ए कोन थी, सारा मैटर हैंडल तो ये तीन जने करया करते, इनके ऊपर सब कुछ छोड़ दिया। बेटी, फुर्सत की बात कोनी, मैं समाई कर रहा था, मैं घर नहीं बिगड़ जा, अरे तीन तेरह नहीं हो जावां, या सोच के मैं डट रहा था मैं। तो आज कुछ करो ना, इन्हें दो इनका ऊपर का जा लिया, आज इनका हक मिलेगा इन्हें। बाबू क्या खा के बावले हो रहे हो के? हक दिया पाछे ये और रह नहीं के, बेच बाच के बाहर जाएंगी। हाँ। और मैं न्यू कहूं सूं, चुप हो जाओ, घर का मोरदी सूं मैं। और जो फैसला मैं करूंगा ना, वो होगा। बेटी, हमने तो पहला कदे सुख होया ना, अर इब हो ना। मन्ने अपनी छोरी इसी पाल पोस रखी है, अक मेरा ध्यान रख लेंगी। म्हारी बाबत लड़ाई ना करो, हम चले जां इस घर तै। माँ, अगर थम तीनों जाओगे ना इस घर तै, तो मैं किसके ऊपर रहूंगी? उरे ये तीनों दल बदलू हैं। इब तो थारे गेल्या थे, कल मेरे गेल्या, इन्हें तो कोई ना कोई नया टॉपिक चाहिए। मैं भी थारे गेल्या चलूंगी माँ। किसी बोली बात करे, तू ना जा, दिन जान दे। सुनीता, मैं सही बात करूँ हूँ। एक बात बता, लोग थमने के कहेंगे, बिन भाई, भाभी दिखेगी तो न्यू समझेंगे कि भाई भी है, भरा पूरा परिवार है, समझे? तू छोरा छोड़ के कित जाएगी? हाँ, बिगाने का चक्कर में। क्यों? तू जान लाग रही बाबू। छोरा ने आज ती मैं बहू समझी हूँ, माँ की मेर आई उसने तो सदा। सही बात कही तो भी माँ की मेर, गलत कही तो भी। क्यों? सब क्या है, मैं जब थमने माँ ए माननी तो रहो माँ गेल्या। मैं तो चली जाऊंगी इनके गेल्या, जड़े ये दो टूक खांगी उठे एक मन्ने मिलेगा। बावली ना बना, ठीक सै ना, इनके गेली कर। सुन, सुन तो ले। ये कोनी, मैं भी जाऊंगा। बाबू। हाँ। थम कित जाओ हो? बाबू। मेरा बालकां के सेती। किसी बात करण लाग रहे हो, जाओ थम भी के। और थम चले गए तो आड़े के रह गया फिर म्हारे पे? हाँ, तमने तो राखणा कोनी आ ने। अरे, तमने 20 बार समझा लिए अक मान जाओ, मान जाओ, तम राम की कोनी मानदे। बाबू, न्यू ना करे तो कहंदा हो, तेरे पां पकड़ ले। अरे, मेरे क्यों पां पकड़े? मेरे पां में गंगा बहवे सै। मेरे पां पकड़े, पां। इसे काम मैं क्यों करूं जो पां पकड़ने पड़े, माफी मांगनी पड़े? बाबू। और एक बात और सुन ले कान खोल के ने, तम के सोचो सो, जमीन का एक खुड कोनी मिले और यो घर भी कोनी मिले, तड़के वकील ने और पुलिस ने लेके सबेर पहली आ ल्यूंगा उरे। ठीक सै बाबू, तू लेके आ, पाछे देखांगे हम भी, जो बनेगी देखी जाएगी माँ। हाँ।